आः गुंलाबल्लाः राजु छु धाःसा झीत प्राग ऐतिहासिक कालनिसें चले जुयाः च्वंगु पर्व खः। हजुर। आः व खास ला व झी थ्व जातक कथालय्, भगवान बुद्धया जातक कथालय् हजुर। दु का। जातकलय् छु दु धाःसा, आः छगू श्रीमान श्रीमती दु धायेमाल का, गामय् च्वंपिं। हजुर। कलाः भाःत धायेमाल का मला। आः भाःतया छुं ज्या मरु। हजुर। आः परिवार दुबलय् ला भरण पोषण ला यायेमाल। हजुर। अले भाःतं छु याइ धाःसा, गामय्, जंगलय् वनाः झंगःपंक्षीत स्याना हइ। ए, हजुर। झंगःपंक्षी स्याना हइ, व हे झंगःपंक्षी मियाः इमि गुजारा याइ। हजुर। कलाःम्हय्सित छु धाःसा भचा धर्मचित्त दुम्ह जुयाः, हजुर। धर्म याःम्ह दे, नयेगु लागि छाय् कर्पिन्त ज्यान काये याः? न्ह्यागु यानाः चाहिँ नये का, भचा नयेत छु धाःसा कलाः भाःतयागु मानय् जुइ मखु। हजुर। व यानाः झंगःपंक्षी स्याना हइ। हजुर। अय्जूगुलिं आः बुढेसकाल जुयाः इपिं मन्त। हजुर। निम्ह मन्तबलय् अले मरुयाः लिपा जन्म जूबलय्, हजुर। ब्राह्मणतय् थासय् जन्म जुल छेँय्। हजुर। व हे ब्राह्मणतय् कुलय् चाहिँ कलाःम्ह चाहिँ म्ह्याय् जुयाः जन्म जुल। हजुर। अले भाःतम्ह चाहिँ श्रीमान चाहिँ भाःत चाहिँ म्ये जुयाः जन्म जुल। ए, हजुर। म्ये जुयाः जन्म जुल। अले भचा तःधंक जुल वःसित चाहिँ म्ह्याय्मचां सिल कि थ्व चाहिँ म्ये जूम्ह चाहिँ जिमि श्रीमान खः। ए, हजुर। उइसका धर्मचित्त उत्पन्न जुल। हजुर। अयो धर्मचित्त दुबिया वं पूर्वजन्मया पति संस्कार ठीक बत। हजुर। अय् श्रीमान जूसां थ्व म्ये जन्म कायेमाल, मनू धायेका जन्म जूम्ह मते, मनू म्ये धायेका जन्म कायेमाल धाये। धाःबलय् म्येत चाहिँ मुंमुइ लिका यंकेगु, घाँय् नका यंकेगु, यात, यानाच्वंगु छन्हु जिं अचानक गन गन वया धुं वया म्येत स्याना स्याना नये बिल। ए, हजुर। आः स्याना स्याना नये बिल का, वला सिक्क पश्चाताप जुल, जिं बचय् याये मफुत थ्व याः। हजुर। एकदम पश्चाताप याना ख्वया ख्वया च्वं च्वं टाइमय् थ्व याः वला, दक्वं नये धुंकल, लालि धुंकल, क्वँय् की धुंकल। आः व हे क्वँय्‌त चाहिँ वं चाहिँ चैत्य। हजुर। मतलब चैत्य, फिउ पति चैत्य दय्‌काः उकी दुने प्रतिस्थापन यानाः हजुर। वया पुजा आजा यात जुल। हजुर। पुजा आजा याःबलय् चाहिँ व चाहिँ म्ये जूम्ह चाहिँ श्रीमान चाहिँ अन्तर्हित जुयाः वन छु। हजुर। चैत्य दय्‌काः पुजा याःगु। व चाहिँ झी प्रतीक स्वरूप गुंलाबलय् झीसं निगू पुयाः सिंह भेरी धाइ का। हजुर। सिंह धाउ, सिंह जुल भेरी धाइ पुजा, पुयाः पुजा हो। व हजुर। पुजा चाहिँ चैत्य पुजा हो खः। अयो, उकी चाहिँ पुजा हो खः न। अले व खय्‌त ला थ्व चाहिँ झीसं थ्व चाहिँ गुंला बाजं धायु, भगवान बुद्ध अन कपिलवस्तुं झी थ्व ज्ञान बुद्धत्व प्राप्ति जुइकाः कपिलवस्तु ल्याहां वःबलय् हजुर। अन च्वंपति मनूतय्‌सं बाजागाजा यानाः, बाजागाजा थाना थाना हजुर। भगवान बुद्ध स्वागत याः धाइ। व हे बाजा आःयापति नं बाजा खः धाइ का। जा अन कपिलवस्तु च्वंपिं ला शाक्यत विभिन्न ला झीत थन वः दु नि। हजुर। व बाजा नं व हे खः धाइ नि। हजुर। व खास चाहिँ झी थ्व झी जातक कथालय् व एक, यो या झी थ्व निरन्तर रूप धाइ, निरन्तर जुयाच्वं धायेमाल।